गर्भावस्था एगो महिला के जीवन में एगो रोमांचक अवूरी साहसिक सफर होखेला। 9 महीना के दौरान एगो महिला के बारे में जाने के सब उत्सुकता बा। कवन किताब पढ़े के चाही, का केतना खाई, कवन व्यायाम करे के चाही, हम अपना नवजात शिशु खातिर कवना प्रकार के कपड़ा खरीदब आदि। हमनी के आम तौर पर जवना बात पर चर्चा ना करेनी जा चाहे ना सोचनी जाओ ई बाकी हम अपना बच्चा के जन्म के समय का खियाएब। निश्चित रूप से एगो सबसे महत्वपूर्ण सवाल बा जवन की गर्भावस्था के दौरान सब महतारी पर जरूर आवेला। गर्भवती होखला के दौरान का कर सकेनी? एगो बढ़िया स्तनपान करावे वाला काउंसलर चुनी, खाना खियावे पर सवालन के सूची बनाई आ ओकरा से चर्चा करी। स्तनपान करावे के फायदा बनाम बोतल फार्मूला से दूध पियावे के नुकसान के बारे में पढ़ी। स्तनपान करावे के बढ़िया लगाव अवूरी बढ़िया पोजीशनिंग पर वीडियो देखल जाए। आम तौर पर महिला गर्भावस्था के दौरान एकर महत्व के ना कबूल करेली अवूरी प्रसव तक इंतजार करे के पारंपरिक तरीका के कायम राखेली, लेकिन एकरा खाती अवूरी प्रोएक्टिव तरीका के जरूरत बा ताकि हमनी के अपना बच्चा के जन्म के संगे संगे सबसे निमन पोषण दे सकेनी।